करथन कांकेर के, जिहां के कलेक्टर जवइया रद्दा म स्थित शीतला मंदिर के प्रांगण के आघू 10 मार्च ले अपन नियमितीकरण बर छत्तीसगढ़ प्रेरक संघ के सदस्य मन अनिश्चितकालीन हड़ताल म बइठे हे। देखव कांकेर ले ये रिपोर्ट। कलेक्ट्रेट जाए के रास्ता म शीतला मंदिर हवे, वहाँ अनिश्चितकालीन धरना म प्रेरक संघ के महिला मन और पुरुष मन ह बैठे हवय। आप मन ला मैं दिखाना चाहूँ वीडियो म, देखत हो, हमन अनिश्चितकालीन धरना म बैठे हैं। आओ हमन जानथन के मन धरना म काबर बैठे हैं, इनकर मन के का मांग है, का है, कैसे, सब चीज ला आओ हमन जाने के कोशिश करते हैं। आप मन के का नाम है? संध्या मगेंद्र मोर खुद नाम। अच्छा, आप मन काबर यहाँ बैठे हो? हमन अपन साक्षर भारत के कार्यक्रम में नियमितीकरण ला चाहत हन हमन। और का का मांग है आप मन के जो यहाँ पर? हमार एक ठन मांग है नियमितीकरण बस। अच्छा, तो और कब से आप मन यहाँ बैठे हो अनिश्चितकालीन धरना में? हमन अभी 6 दिन हो गए, ये हर हमार छठवां दिन हरे। और ऐसने हर जगह अपन अपन इसमें नी करके जिला स्तर में एक जगह सबो हमार प्रेरक साथी मन सबो डहान अभी करत हावे धरना ला। अच्छा, जिला स्तर में सभी जिला मन में चलत है। हाँ। अच्छा। हमर एक ठन कारण है भैया, हमन स्वाभिमान के लड़ाई लड़े बर, ये हमर हक ला पाए बर ये जगह में बैठे। का मांग है आप? हमर मन के मुख्य मांग ये हवे, हमन साक्षर भारत कार्यक्रम केंद्र सरकार चलाइस और राज्य सरकार दोनों मिलके चलाइन हे, और ओकर चलाए के अवेजी में मात्र हम लोग 2000 रुपया देवत रहिन हे, और वो 2000 रुपया के भरोसा के अंतर्गत हमन ला बहुत सारा काम लेवत रहिन हे। त्रिस्तरीय पंचायती राज में ग्राम पंचायत के काम घलो बताए, जनपद के काम भी बताए और जिला पंचायत के जो भी काम आए। आप मन देखत हो तो प्रेरक संघ है, मन हड़ताल में बैठे, उनकर मन के कहना है अगर मांग हमर मन के पूरा नहीं होही तो हमन पूरा परिवार के साथ में विधायक के घर में जाके बैठ जाबो और वहाँ ले फिर हमन मुख्य राजधानी रायपुर पैदल निकलबो करके। कांकेर ले टोकेश्वर साहू, न्यूज़ 36।